अनुदिनननी सुवें टिष्णवल्पायन जगतुपकरीशिद वेदव्लासरपागते। वेदवां मयवा धारियन रेदा रुग्य जुस्वामा थर्वणवा गोहिसिदा। अस्चादश भक्तिपदी ज्ञान बरीशिद अबुदीन नमी शु कृष्णा नग उपक कर वेद व्यसर पे महाभारत का्यम भरेगा जगदतिहास नमके गुणी सीधवगीते गंगिद जगत साधन सधन नीर अनुदीन कृष्ण सुष्ण्दीपायायन

गुरुपरम्परे चिरञ्जीव्या अनुदिनामि सुवे कृष्णद्वैपायन जगकुपकरीद वेदव्यासरपादके व्यासहणि मेया व्यासर गौरवती गुरुपुरि व्यासपीठगीता राराधिसिदा वेद दारिदीपवाद अनुदिन नीसुवे कृष्णद्वैपायन जगकुपकरिद वेद व्यसर पाद के जगत पतरी सीध वेद व्यसर पाद के वेद व्यासर के